पखाड़ भात आओ कालीर बासी इथि भाई एबे भात खाई सारले मु रेडी मु खाई सारले भात एबे रेडी के स्कूल भाई निजे तांकर बासन मारछंती मु मारजुनी माजे दो न मु खाई सारले जा जा बाय बाय समस्त को बाय निजे निजे माजी दोछि ଏବେ ସମସ୍ତେ ସ୍କୁଲକୁ ପିଲାମାନେ ସମସ୍ତେ ବାହାରି ଗଲେନି। ମୁଁ ଏବେ ଯିବି ଦୋକାନ ସାମାନ ଆଣିବା ପାଇଁ।